ईमान ला, पकड़ा रे, पकड़ा, पकड़ा रे, पकड़ा ईमान ला। ईमान। अब वहां से कहाँ भागेगा? पकड़ो, पकड़ो, कति भागबे रे गुड्डू। ये देखो, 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 देखो। तो संगवारी हो, बिहनिया बिहनिया ईवान हा सरप्राइज दे बर आ गे हेवय। काय सरप्राइज देवत हस बेटा, बता तो। अपन भैया ला उठाए ले आहे, भैया चलो फटाका फोड़बो। ए दे धम ले गिर गे, कुछ नहीं होता, मारो इसको। ईवान, बुआ आपको कैसे मारती बेटा, बता तो। बुआ कैसे मारती, बता, जल्दी बता। बुआ कैसे मारती है? ऐसे मारती है? किसको मार? बिहनिया बिहनिया के जोहार संगवारी हो, हमर लल्ला के साथ में। और आज हरय चौदस, चौदस के पूजा करबो बिहनिया बिहनिया। अभी ईवान आ हावे, अउ का का करबो तेनो ला बताबो आप मन ला। देखो, ईवान आ हे, पूरा फैला दे हैं। ये देखो, एकर खिलौना। ढिंग ढिंग लक लक ले तो काय? जय भगवान। आ, एला जय भगवान देखत हे मैं। का होगे बेटा? तो ये भी दिखा दिए कि मैं किधर। हाँ। आजा, आजा। ये, हाँ, हाँ। ते प्याज लहसुन ला निकाले बर। मस्त रंगोली हे भाई, हाँ। गिर गे दे सबे हो। त का होगे, डलाई तो अब। ये दे, नीचे डब्बा फटे तेकर सेती। तो संगवारी हो, देखो रंगोली, बहुत सुंदर हे रंगोली हा। अउ देखो एती का चलत हे। देखना, देखना, हगाऊंगा। देख, ईवान, ईवान। चलो झूला। यहाँ आथे तहान एला झूला बहुत पसंद आथे। ए क्या कर रहे? चल, चलो जाएंगे, चलो, चलो अंदर जाएंगे। नहीं की देखबे, हैं? ओ देख। जाएगा ना अंदर? नहीं जाएगा? चल ना बेटा। हैं? हाँ, कैसे मजा आ रहा है? तो संगवारी हो, ईवान ला ना बहुत मजा आवत हे, है ना ईवान? आए? एकर दादा दादी मन जाबो कहात ना, तो नहीं, नहीं कहा। ईवान घर जाएगा अबे रे? नहीं जाएगा, यहीं रहेगा ना? हैं? ये देखो, कल ना ईवान अउ मोर मुलाकात नहीं होय, तो आज ईवान मोर से मिले ले आहे संगी हो, है ना ईवान? नहीं जाओ कहात हो, तो कपड़ा लत्ता धर के आना रहिस ना बेटा तोला, हैं? हाँ, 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 लग गए। अच्छा, ये काय नया चीज सीखे संगी हो, बताओ। ए ना मच्छर या चींटी काट देथे ना, ये देखो अइसने, त ना ए ह ना का खुजलाए बोले ल सीखे हेवय, मतलब ऐसे ऐसे करके सहलाए ले। जब भी मम्मी अउ मोला देखही, अपन मम्मी ल देखही ना, त ए, ए, ऐसे कि बताथे, एला करो, ऐसे कि। नया नया लइका मन सीखथे। चलो, दादी जाने बोल रही है, बस बोल दे, नहीं जाऊँ। जा। मेरा ईवान कहाँ है? कहाँ है? मैं नहीं जाऊँगी। चल कहात मोला, मैं नहीं जाऊँगी। कहाँ जाएंगे? मुन्नू, मुन्नू, मुन्नू। गाड़ी का तो नहीं है, गाड़ी का तो। का करूँ? वो कार में गे हे। फूफा कार में गे हे ना रे। बाय ईवान, बाय। बाय, भैया को बाय कर दे। बाय बेटा, हाँ। तो नहीं करो कहाथे। गिनी, गिनी, गिनी। हाँ? घड़ी। जूता साफ, जा, चल कर। कैमरा चालू है। और तू क्या कर रहा है? आईफोन ला खेलत हेबे। कैसना लागत तोला घरे में? हाँ भाई, आईफोन रे, ऐसे नहीं लागत तोरे बर आए कि के? हैं? पापा तो चला नहीं रहे हैं। हाँ। एकर पापा चलावत नहीं है, मोर हरे कि बतावत नहीं है। ए आईफोन लेवाए काकर बर, ई नहीं जाना संगवारी हो हमन ह। है ना किट्टू? मम्मी, 27 डिग्री चल रहा है। हाँ, चलो। तो संगवारी हो, एकदम थकान लगत हे। मोर तबीयत ठीक नहीं है, बता देथंव, ऑन कैमरा ही बता देथंव। ठीक लागिस ना संगवारी हो, तो मैं काम करना स्टार्ट कर देंव, जो कि मोर बर फिर से परेशानी के कारण बन चुके हे। लेकिन ऐसे लगथे ना, तीज तिहार ये बर काम हम नहीं करबे, तब फिर कैसे, तभी तो इतना सुंदर दिखही घर ह, द्वार ह। अउ ये दे लइका ह ना भाग जथे, आज मैं एला भागन नहीं देंव संगवारी हो, मम्मी पापा आए रहिस त। गलत बात, गलत बात, इधर देख के बोल, कैमरा में बोल। अरे वो क्या है? हाँ, वो क्या है, बैठते नहीं बनता, अलग चीज़ है। खुद तुम लोग चारों लोग जाते हो घूमने के लिए, बात वो नहीं है। किट्टू, साफ बात बता, नानी काय बोल के चिल्लाइस तोला? बता, बता, बता संगवारी मन ला। नहीं बेटा, नहीं लेगों। ते अब्बड़ मोबाइल देखथस अउ मोला गारी खवाथस, है ना? संगवारी हो, जब ये ना वहाँ जाथे ना, तो वहाँ बहुत ज़्यादा मोबाइल देखथे, मतलब मम्मी के मोबाइल ला धरे रहिथे। अरे बंद कर ना। तो ना मम्मी के मोबाइल ला धरे रहिथे ना, तो मम्मी ला हमन चिल्लात हन, अउ घर में रहिथे त फिर एक मामा मामी मन भी, मामा तो मामा अउ माँ, मतलब हम दोनों जन सिर्फ मम्मी ला चिल्लात हन, अउ मम्मी अउ ईशी ना एला मना करथे, लेकिन माने नहीं है। तो ऐसे हे, ओकरे वजह से ना मम्मी बोलथे एला कि नहीं बेटा, मोबाइल छोड़बे तभे लेगहूँ तोला करके। अउ कल चले गे रहिस हे अउ दिन भर मोबाइल देखे, नहाना खाना सब लेट से करथे। जैसे छुट्टी लगथे ना संगवारी हो, तने एकर हाथ में मोबाइल आ जाथे। ये गलत चीज़ हवे। अभिरन ला समझे लगही। अउ हॉलीडे होमवर्क मिले हे, अभी जाके पढ़ही। तो संगवारी हो, देवारी मिलन बर मोर संगी मन भी आए हे कॉलेज के। ये हरे प्रियंका अउ ये ओकर बहिनी। तो हमन ह गोठ बात करत हन। अउ खाए बर भी आए हैं बहुत सारा। वाह, बहुत सारा नहीं है जी, वो जेन दिवाली में रहिथे नहीं, उहीच मन हावे। सुबह सुबह में तुमन बताए रहिते तो कुछ अच्छा बनाते हो। अब अचानक आए हो। अचानक याद आइस, पता जाए से पहले। हाँ। चला, हमन गोठ बात करथन। अउ जेन मन मोर कॉलेज के मन देखत हो, भाई, ऐसने मिले ला आना चाहिए। अचानक आबे, तेन ज्यादा अच्छा। सुखा सुखा हाथ आना चाहिए, कुछ तो लाए चलिए। अरे, कुछ नहीं हुआ भैया, दीदी के घर आए, थोड़ी ना जरूरी। तो संगी हो, चलो हमन गोठ बात करथन, फिर आप मन से बाद में मिलहूँ। नहीं सो, चल दी संगवारी हो, जात हे भाई मैं। जोहार रे, जोहार। देखो, जात हे संगवारी हो, बिना गोबर में लिपाए अच्छा नहीं दिखाए, तो फिर अभी गोबर में लिपाही है मेर। घर अंगना द्वारी ह गोबर में लिपाय रहिथे, कतका सुंदर दिखथे संगी हो। अउ दीदी ह हर साल अइसने मस्त गोबर से लिपथे अउ रंगोली घलो सुंदर एमा उभर के आथे। अउ ये लिपाई जो हेवय गोबर में, वो अगहन तक चलथे, अगहन में भी लिपाई होथे संगवारी हो। तो देखो कतका सुंदर लगत हे। अउ ये व्लॉग में बस मैं अतका ही दिखाना चाहत हौं। तो फिर चलथन संगवारी हो, आप जम्मो झन ला देवारी तिहार के बधाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़।